राज्यर विभिन्न जिले में वज्रपात सह वर्षा संभावना रही। शुक्रवार अपराह्न सुधा किछि स्थान रे वज्रपात सह हालुका वर्षा संभावना रही। बालेश्वर, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, कटक, जगतसिंहपुर, मयूरभंज, सुंदरगढ़, गंजाम, गजपति, पुरी, नवरंगपुर, अनुगुल, बौद्ध, कलाहांडी आदि जिले में घंटा प्रति 40 ରୁ 50 किलोमीटर बेगरे पवन बहिबार संभावना रही। तेणु एसबू जिलागुड़ी को आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर येलो वार्निंग जारी करा जायछि। अन्य 15 जिले में घंटा प्रति 30 ରୁ 40 किमी बेगरे पवन बहिबा नहीं येलो वार्निंग जारी रही। आसंता 7 ରୁ 10 तारिख मध्य राज्यर विभिन्न स्थान में उष्ण और आर्द्र अवस्था नहीं पाणीपाग विभाग पक्षर सतर्क सूचना जारी करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट, दशभुजा टीवी। एमिति नुआ नुआ न्यूज अपडेट पाई आम चैनल को सब्सक्राइब करंतु। हाँ, लाइक शेयर करिया पाई जमा भी भूली बेरी। नमस्कार।